जय जोहार संगवारी हो, अपन YouTube channel song writer tips म आप सब कोई के बहुत बहुत स्वागत करत हवं। संगवारी हो, अगर अभी तक आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हवा, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवा। काबर कहा कि एमा मैं बहुत ही बढ़िया बढ़िया अभी मुहावरा लेके आत हवं, त ये मुहावरा ला आप मन जाने खातिर मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ वीडियो ला लाइक कर दिहा अगर अच्छा लगही त, अउ आगू डहर शेयर करके कमेंट करके बता दिहा कि वीडियो ह आप मन ला कइसन लगिस, अउ जो मैं बताए गए हंव ते मुहावरा ह आप मन ला कइसन लगिस। त चला संगी हो, आज आप मन फिर बात करबो छत्तीसगढ़ के पुराने से पुराने बहुत ही बढ़िया बढ़िया मुहावरा के बारे म, जेकर आज मैं आप मन ला बताहां मुहावरा के छत्तीसगढ़ी म अर्थ, हिंदी म अर्थ अउ छत्तीसगढ़ी म वाक्य प्रयोग करके। त संगी हो, आगू बढ़त हन, चला देखत हवन। मुहावरा नंबर 1 हे धुरा थामना। धुरा मतलब एक गाड़ा के धुरा हे ना, धुरा थामना के कहे के मतलब होथे सियानी करना, जिम्मेदारी का निर्वाह करना। अउ एकर वाक्य प्रयोग हे, देखत हन वाक्य प्रयोग कइसे हे। दाई ददा के मरे ले बड़का भैया ह घर के धुरा ला थामे हे। दाई ददा के मरे ले बड़का भैया ह घर के धुरा ला थामे हे। त संगी हो, ये रहिस हमन के मुहावरा के वाक्य प्रयोग। अउ दूसरा मुहावरा हवय नाव जगाना, मतलब नाव बढ़ाना, नाम ला रोशन करना। हाँ, मोर बेटा मोर नाम ला जगा दिस, मतलब मोर नाम ला रोशन कर दिस, ऐसे वाला मैटर आथे। त आगे एकर मुहावरा के अर्थ का हे? नाम बढ़ाना और नाम रोशन करना। मुहावरा के वाक्य प्रयोग हे, बने पढ़ रे बेटा, पूरा भरोसा हे, मोर नाव ला तहीं जगाबे। एक बाप कहत हे अपन बेटा ला, बने पढ़ रे बेटा, मोर नाम ला तहीं ह जगाबे, कहत हे। अउ अगला मुहावरा हे पइसा ऊपर रेंगना, मतलब कि अब्बड़ खर्चा करना, अत्यधिक खर्च करना। छत्तीसगढ़ी में कहिबो पइसा ऊपर रेंगना के अर्थ होथे, ये नहीं होथे कि पइसा ऊपर रेंगना, पइसा ऊपर सुतना के मतलब ये नहीं होथे कि अमीर आवय, मतलब अब्बड़ खर्चा करना, अत्यधिक खर्च करना ला कहिथे पइसा ऊपर रेंगना। अक्सर प्रश्न पूछ दी कि पैसा ऊपर रेंगना को क्या कहते हैं, मतलब कि, त आप मन समझिहा कि पैसा ऊपर रेंगना मतलब ओकर पास बहुत सारा पैसा है तो वो अमीर होना, अमीर होना नो है, एकर मतलब है अब्बड़ खर्चा करना, अत्यधिक खर्च करना। एकर मुहावरा के वाक्य प्रयोग हवय, बाप के कमाई म का जियानही रे, बाप के कमाई म का जियानही, पइसा ऊपर रेंगही नहीं ते अउ का करही। मतलब लइका ला कहथे, बाप के कमाई म का जियानही, पइसा ऊपर रेंगही नहीं त का करही, मतलब अब्बड़ खर्चा करही नहीं त का करही, बाप के कमाई ए त कहथे। त संगी हो, अगला हमन के मुहावरा हवय परपरा जाना, मतलब एती तेती परे रहना। एती तेती परे रहना मतलब कि यत्र तत्र होना, मतलब बिना उपयोगी के, बिना काम के समझ के एती तेती होना। एकर वाक्य प्रयोग हे, एसो तो बोइर ला कोनो नइ पूछत हे, परपरा गे हे। मतलब बोइर मतलब एक फर आवय, वो एती तेती हो गे, पूरा परपरा गे कहथे, फेंकात हे, एती तेती हो गे हे, ओकर कोई पुछारी नइ हे कहथे। वही ह परपरा जाना के मतलब कि अर्थ है एती तेती होना। त संगी हो, ये मुहावरा मन आप मन ला कइसन लगिस हे, एक बार कमेंट करके जरूर बताहा।